वस्ते देव्यस्ते नादमन्नाध्यायाददे आयङ्गौ वृत्तिरक्रमीदधनन्मादरं पुनः विदरञ्च प्रयन्सुवः त्रिगुंसद्धामि विराजते वाक्पदङ्गाय दुःखे प्रत्यस्य वहद्दुभिः अस्य प्राणादवानन्दसर्वलोचन व्यज्ञन्मयेषत्सुवः यद्वाकृतपरो भवन्यनायदवत्य सुकल्पमग्रे दत्तव पुनः सुखी भयामति यद्देवन्यपरोदस्य पृथिवी मनुरध्वसे आदित्या विश्वे तद्धेवावसवत् समापरन् मनोज्योतिरुषदा माज्यं विच्छिन्नं यज्ञं सविमन्दधातु बृहस्पतिस्तनुदाभिमन्नो विश्वे देवायमादयन्ता मेदिनी देवी वसुंधरा यादुषदा देवी वासवी ब्रह्मवर्चसपितॄणां दोत्रं जक्षर्मणा देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसोदरी रसने सत्यायने देदा समुद्रवदी सावित्र्यनो देवी मत्स्यकी महोदरिणी महोदृता शृंगे शृंगे यज्ञे यज्ञे विभीषिणी इंद्रवत्री आयजनी दुरददैगा वायुपरी जलधयनी पైకి ఎత్తుకోవాలా లేదన్నా నేను వస్తాదా శోభరిరత్నంగాయ విష్ణుభద్రీం క్షమాం దేవీం మాధవీం మాధవ పద్మిత పెట్టండి మాధవీం మాధవీం మాధవ ప్రియా లక్ష్మీం ప్రియదకీం దేవీం నమామ్యచ్యుతవల్లభాం ధనుర్ధరాయ విద్మహే సర్వసిద్ధి ధీమహే तन्नोदरा प्रचोदयादेवं विशुधालियवदस्य बलाढ्यां पारिजातुतविशोभितपूणे स्वर्णरत्नमणिमण्डपमध्ये चिन्तये सकलोकधरित्रीं श्यामां विचित्रां नवरत्नपूरितां चतुर्भुजां दुर्गभयोदराम्बिकां मण्डीवराक्षीं नवदारिमङ्गलीं युगं